अरे भाई, सुनिए तो। हाँ भाई। ये इतनी भीड़ क्यों इकट्ठी है वहाँ पर? केहर सिंह की लड़की को किसी ने अगवा कर लिया। अगवा कर लिया? बापू, तुम अपनी कमीनी हरकतों से बाज नहीं आए। पहले ये बताओ, सुमन कहाँ है? क्या बकवास कर रहा है? कौन सुमन? मैं फिर कहता हूँ, कहाँ है सुमन? हरामजादे, अपने बाप से कैसे बात करनी चाहिए, ये भी भूल गया? बापू, मैं फिर कहता हूँ, कहाँ है सुमन? अगर सुमन का नाम लिया तो गोली से उड़ा दूंगा। मैं फिर कहता हूँ, कहाँ है सुमन? और ये भी कहता हूँ, आज मैं भूल जाऊंगा कि तुम मेरे बाप हो और मैं तुम्हारा बेटा। मन्ने गोली से उड़ावेगा, पर सुमन ने कित तै ढूंढेगा? सुमन को तो मैं ढूंढ ही लूंगा और वादा करता हूँ कि उसके बाद। अरे, अरे, मेरी बेटी को बचाओ। अरे, मेरी बेटी, मेरी सुमन को बचाओ। अरे, बचाओ, मेरी बेटी को बचाओ। अरे, क्यों चिल्ला रही है? क्यों घबरा रही है? अरे, चिल्लाने से सुमन की जान को खतरा हो सकता है। मैं जाऊं सूं, ठीक है? अरे, मेरी बेटी को कुछ हो गया तो मैं जान दे दूंगी। अरे, चल भाई। अरे रुको भाई, रुको, रुको, रुको। पर आप कौन? बेटा, मैं कुसुम का बाप सूं, जिसे तेरे भाई ने। मैं बहुत शर्मिंदा हूँ कि मेरे भाई ने जो कुकर्म किया, मगर उसमें मेरा कोई दोष नहीं है, कोई कसूर नहीं है मेरा। मैं जाणू सूं बेटा, तेरा कोई कसूर नहीं। मन्ने बेरा सै चौधरी केहर सिंह ने तन्ने किस तरह से बाहर काढ्या सै, किस तरह बचाया सै वो। और ये बेटी सुमन। आप घबराइए मत, मैं भी सुमन की ही तलाश में निकला हूँ और मैं उसको ढूंढ कर ही दम लूंगा। पर इब ढूंढेंगे क्यूकर? उसका कोई बेरा भी तो हो। ये काम मेरे बापू ने ही किया है, मगर पता लगाना है किस लिए किया है। अच्छा बेटा, तू किसे ऐसे आदमी ने जाणे सै जो बदमाश टाइप का हो और तेरे बापू के धोरे आता हो? दिलावर, या नहीं, वही बापू का हमप्याला है। ओ दिलावर सिंह शराबी? पर आप कैसे जानते हो उसको? समझ गया, समझ गया मैं। आओ मेरे साथ, चल। ओए दिलावर के बच्चे, सुमन को कहाँ छुपा के रखा है तूने? मेरे को नहीं मालूम। बोल कमीने बोल, सुमन को कहाँ छुपा रखा है तूने? ए, बोतल की कसम, मेरे को नहीं मालूम। अच्छा, ये ऐसे नहीं बताएगा। लातों के भूत बातों से नहीं मानते। मारो साले को। मैं आखिरी बार पूछता हूँ, बता दे सुमन कहाँ है? भान सिंह ने चक्की वाले घर में छुपा रखी है। कौन हो बेटी, कहाँ से आई हो? चाची, मेरा नाम रितु है, मैं सुमन के गांव से आई हूँ। ये रोज रोज की लड़ाई दुश्मनी अच्छी नहीं है। मैं अपने साथ ये चूड़ियों का थाल लाई हूँ। करण भैया सुमन से बहुत प्यार करते हैं। क्या आप सरपंची से कहकर इस लड़ाई का अंत नहीं करवा सकती? बेटी, मैं भी यही चाहती हूँ, लेकिन मैं क्या करूँ, मेरे बस में कुछ भी नहीं है। आप एक बार कहकर तो देखिए, ये चूड़ियों का थाल उनको दिखाकर तो देखिए। ये शगुन की थाली है, इसे देखकर उनका मन जरूर बदल जाएगा। बेटी, वो बड़े जिद्दी किस्म के आदमी हैं, वो मानने वाले नहीं हैं। इसे अभी वापस ले जाओ, तुमको मौका मिले तो फिर वापस ले आना। कमलिया, नी मैं कमलिया, कमलिया। नचदी आं, नी मैं नचदी आं, रुस्सा यार मनाउण लई नचदी आं। रांझा कमला, महिवाल कमला, कमली सोहणी ते हीर। कमले होए बिन नहीं ओ जगदी आशिकां दी तकदीर। दिलबर दिलबर करदे बन गई दिलबर दी तस्वीर। ओ इश्क च जेड़े कमले होए, ओ सब तों वड्डे अमीर। मैं जपदी आं, नी मैं जपदी आं, ओदे नां दी माला जपदी आं। मैं कमली आं, नी मैं कमली आं, मैं कमले यार दी कमली आं। कुटुंब कबीला छड़ आई मैं कमले यार दे कारण। कमले यार नूं लब्भण टुर पई बन कमली बंजारन। कमली औखी चली कह के लोकी ताने मारन। ओ मेरा कृष्ण कन्हाई, मैं हां ओदी दरस भिखारन। मैं मन दी आं, नी मैं मन दी आं, रब कमले यार नूं मन दी आं। कमली आं, नी मैं कमली आं, कमली आं, कमली आं, कमली आं, कमली आं, हो। मैं कमली आं, नी मैं कमली आं, मैं कमले यार दी कमली आं। हाय मैं नचदी आं, नी मैं नचदी।